कैसे लगी दादा फिल्म? पिक्चर अच्छी लगी भैया। अच्छी लगी? और दूसरा पार्ट बहुत अच्छा ही बनेगा इससे अच्छा। हाँ, मतलब उम्मीद है कि दूसरा पार्ट अच्छा लगेगा। अच्छा ही लगे, पहला पार्ट भी अच्छा लगा। अच्छा लगा? अब उठने की इच्छा ही नहीं हुई। अच्छा, अच्छा। आप मन बताते हो, कैसे लगी फिल्म? एकर दूसरा भाग देखे बर बहुत बेसब्री से इंतजार है। एक सेकंड, रुक के बताओ, जो भी बताओ, रुक। एक नंबर लगी, एक नंबर पिक्चर लगी भाई। एक नंबर। सुपर हिट, लेकिन किशन खेर भाई एक नंबर, पहले पिक्चर एक नंबर बनिस भाई। अच्छा। सुपर हिट वही पिक्चर है। ठीक है। हाँ, एक नंबर पिक्चर भाई, सुपर हिट। भाई, एक नंबर है पिक्चर है, ये पिक्चर आगे भी चलना चाहिए और पार्ट 2 भी बनना चाहिए। बहुत अच्छा है पिक्चर। लेकिन बवाल होए के बाद बवाल हो बाद भी ये कई जगह एकर पिक्चर नहीं लगत रहिस हे बेचारा के, लेकिन हॉस्पिटल बना के लिए बहुत अच्छा करिस हे और सुविधा भी दिस हे, बहुत अच्छा है भाई। अच्छा, बवाल होए के बाद में दर्शक कम मिलत हे फिल्म ला, ओकर लिए का कहना चाहो? मिलही भाई, आगे भी आही। जी, जी, जी। आप मन बता दो दादा, आप मन बताओ। पिक्चर बहुत ही जबरदस्त है, बढ़िया है। जी, कुछ सीख है फिल्म में कि ऐसे अच्छे? ऐसे सीख है, ऐसे का चीज़ है सीख? सीखे में क्या है कि कोई भी लड़की ना बीच में जो ये होवत ना, ओकर बीच में बताया गया है, प्यार के बीच में। अच्छा। चलो ठीक है सर, आप मन बताते जी। मैं बोला था भाई, अरविंद कुर्रे भैया से मिल चुके हूँ। ये मोर दूसरा बार देखे ला। अच्छा। एक बार दूसरा भाग ला बहुत जल्दी ला देतिस, बहुत अच्छा रहितिस। दूसरा भाग के लिए टाइम लगेगा। आप बताइए मैम, कैसे, आप बताइए, बताइए, आप मन बताते हो मैम, बताते हो सर, कैसे लगी फिल्म? अच्छा लगिस। अच्छा लगिस? हाँ। का का चीज अच्छा लगिस फिल्म में? बहुत अच्छा लगिस, सब चीज लगिस। सब चीज अच्छा लगिस। चलो ठीक। आप लोग बताइए दादा, कैसा लगा फिल्म? अच्छा है, बहुत बेस्ट। अच्छा है? बस ओके। क्या क्या चीज़ अच्छा है? सभी गाना वाना सब अच्छा, स्टोरी भी अच्छी है और सेकंड भाग आएगा, समझ में आएगा भैया। हाँ। सेकंड भाग आएगा तो देखेंगे, बहुत अच्छा लगा पिक्चर। जी, जी, जी। हाँ। अभी क्या है, थोड़ा सा बवाल हुआ था, बवाल होने के बाद से थोड़ा दर्शक नहीं मिल पा रहे हैं। हाँ, हाँ। क्या कारण है? मतलब पब्लिक देखने आएगी कि नहीं आएगी? क्या बोल सकते हैं, जिसका इच्छा है आने का तो आएगा, किसको किसकी इच्छा को नहीं जान सकते ना। बहुत अच्छा लगा पिक्चर, बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा लगा। पिक्चर जस्ट अभी छूटिस हावे और आज हे भाई बुधवार। आप मन बताते हो दी, कैसे लगी? बहुत बढ़िया, बहुत अच्छा पिक्चर है। का का चीज अच्छा लगी? एक हीरो हीरोइन के जो लव है ना, वो सबसे बेस्ट है। मतलब प्यार ऐसे ही करना चाहिए। अच्छा, लगत है कि आप मन साथ गुजरे हुए हैं ऐसे? नहीं, हमर मन के लव मैरिज ही है। हमर हस्बैंड पीछे में, हमर लव ही मैरिज करे हैं। हाँ। हाँ। कहाँ से हो आप मन? मैं यहीं के बिरगांव से। मोर ससुराल कवर्धा है, मैं कवर्धा से बिलोंग करती हूँ। ससुराल? कवर्धा। कवर्धा? जी हाँ। चलिए ठीक। आप मन बताते हो दी, कैसे लगिस आप मन ला? पिक्चर तो एक नंबर दिस हे, अच्छा लगिस हे। लड़की लड़का ह अपन माँ बाप के बात ला मानिस सुनिस हे। जी, जी, जी। ते बहुत अच्छा लगिस। हर प्यार करने वाला ला यही सीख मिलना चाहिए कि माँ बाप से सलाह लेके ही, जैसे लव कर ले है, सलाह लेके ही ओमन ला शादी करना चाहिए। जैसे लड़की बोलिस कि चल भाग जाथन, लड़का बोलिस कि मैं अपन माँ बाप के बिना नहीं रह सकूँ। जिंदगी में लवर कई मिल जाए, लेकिन माँ बाप लाइफ में एक ही बार मिलते। बहुत ही अच्छा पिक्चर है, गुड है। लेकिन ये बताओ दादा कि कोई प्यार करने से पहले अपने माँ बाप से पूछेगा? नहीं पूछेगा, प्यार तो ऐसे देखने से हो जाता है, लेकिन उसको निभाना बहुत कठिन है। जी, जी, बिल्कुल सही। धन्यवाद। और का चीज़ है फिल्म में जो देखने लायक है? फिल्म में बहुत अच्छा चीज़ है और में समझने वाली बात है कि प्यार होए के बाद, अनजाने में प्यार हो गए, ओकर बाद जब लड़की ओला बोलत है कि मैं चल, भाग चलथन, तो लड़का इनकार कर, नहीं, मेरे माँ बाप के बिना ये नहीं कर सकता। और में अमीरी गरीबी नहीं देखना है प्यार करने वाला। आखिर लास्ट में पैसा काकरो नहीं संडा है। जी, जी। और वैसे भी अभी जात पात ला कौन मानत हे? हाँ, नहीं मानत जात पात। जी, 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 जी। चलो ठीक है दादा, आप बताते हो? हो गए? और बता दे दादा, आप बताओ दादा, आप मन बताते हो कैसे लगी फिल्म? एक नंबर भाई। एक नंबर? का का चीज एक नंबर है? सब एक नंबर। तैं बताओ। नहीं, मेरे को अच्छा नहीं लगा। नहीं लगा? पिक्चर में इंटरेस्ट नहीं है। पिक्चर बढ़िया है, एक नंबर देखेगा रे भाई। इंटरेस्ट नहीं है ना उसमें। गाना बढ़िया है, ना कोई स्टोरी बढ़िया है, क्या है वो पिक्चर में दम ही नहीं है। अच्छा, तो कैसे टाइप के रहना रहिस हे स्टोरी में? स्टोरी में रहना चाहिए थोड़ा कॉमेडी वॉमेडी कहीं बीच में रहना चाहिए। अच्छा। हाँ, गाना भी थोड़ा दमदार रहना चाहिए। पिक्चर ऐसे बना, कोई समझ नहीं आया, सब पिक्चर के देखे स्टोरी समझ में नहीं आया। अच्छा, समझ में नहीं आया? नहीं, स्टोरी समझ में नहीं आया। फिर भी 2.5 घंटा झेल ले वो। अरे, निकल जाना। अच्छा, सो गए थे। आप लोग बताते, कैसा लगा? अच्छा लगा। आप बताते दी, कैसा लगा फिल्म? अच्छा लगा। अच्छा लगा? हाँ। सिर्फ अच्छा? हाँ। सिर्फ अच्छा के लिए 2.5 घंटा झेल दिए हो। आप मन बताते हो, आप मन बताते हो, कैसे लगिस? अच्छा लगिस। अरे बताओ ना जी। बहुत अच्छा लगिस हे। बहुत अच्छा लगिस हे। हाँ। का का चीज अच्छा लगिस हे फिल्म में? ओखर रिएक्ट, ओखर एक्टिंग, जो सॉन्ग है वो अच्छा लगिस। अच्छा। हाँ। और कुछ सीख है फिल्म में? हाँ? कुछ सीख है फिल्म में? मस्त है। कुछ नहीं है। अच्छा है। अच्छा है। हाँ। चलो ठीक है। आज डोली लेके आजा के जो 3 से 6 वाला जो शो रहिस हे, ओकर रिव्यू आप मन ला देखे ले मिलिस हे। लेकिन आप मन ला बता दूं कि ये फिल्म के जो जतका सिनेमा घर में लगे रहिस हे, 13 से 14 जो टॉकीज रहिस हे तेमा, अब ओकर टॉकीज अगले हफ्ता से बढ़ के और ओमा बढ़ावत आवत हे, ओला फिर से सिनेमा घर और मिलत जावत हे, तो ओकर भी बहुत जल्द आप मन ला अपडेट मिल जाही। आप मन तैयार रहिए, जे जे जगह से या फिर जे जे जिला से, जे जे शहर में ये फिल्म लगने वाला है, ओकर अपडेट खातिर आप मन सावधान छत्तीसगढ़ जो चैनल है, ओला सब्सक्राइब करके रख लेव और वीडियो ला लाइक करके रख लेव, ताकि आप मन ला हर एक चीज़ ये फिल्म के द्वारा जो भी मिलत हे, वो आप मन तक पहुँच सके। जय जोहार।